तो काल बा भाई लोग, राधे राधे सब लोग के। उम्मीद करता कम कि एकदम स्वस्थ होके बजा और मस्त होके बजा। और हमारा सर्दी बुखार बढ़लो से वीडियो ना हो तो अब रेगुलर आई। बाकी आज हम एगो ऐसा चीज पे बात करे वाला बनी जन फिर से उजिया गइल, जेकर नाम है ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। भैया चुनाव में अझुराई रहन, लेकिन एगो गाना लियाई बना। गाना सोशल मीडिया पर बहुत ही वायरल होता है, फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम पूरा गर्दा मचैले बा। जौन गाना के नाम हो नागिन लागेलू। गाना लियाइल बा खेसारी भैया। हीरोइन तो नया लियाइल बा साहब भैया, लाजवाब बाड़ी। वीडियो एक बार देखत जाके तब कहबो कि खेसारी लाल यादव का खराब गाना लियाइल बा भाई। कादा बा हीरोइन के और खेसारी लाल यादव के एक्टिंग पूरा सोशल मीडिया पर भाई वायरल होता है। खेसारी लाल यादव के सबसे बड़का गाना बनियाला भाई। जौन गाना के नाम हो नागिन लागेलू भाई का गाना बा। खेसारी लाल यादव के ही बाजे वाला गाना बा भाई। काहे कि गाना के लिखले बारन कृष्णा बेदर्दी का गाना लिखेलन। कृष्णा बेदर्दी जब गाना लिखेलन भैया पूरा मजा आ जाला उनकर गाना सुने में। और ये गाना के लिखले बारन और ये गाना के म्यूजिक दिले बारन आर्या शर्मा। और ग्लोबल म्यूजिक से गाना छूटल बा। एक बार जाके गाना सुनो लोग तो कमेंट में बताइए जाके खेसारी लाल यादव के गाना कैसन बा। भैया जाके सुनो खेसारी लाल यादव के गाना, फैन से हुए अंदाज में आइल बारन खेसारी भैया। एक बार तब तक अगला वीडियो में मिलत है।